महाराज पानी नहीं पिए लेनी जा लड़कियां बोले कि तन देखता के चुप हां तनी लाट में जाके ए बचिया बुचियो तैयार हो गइलू हो बचियो आवतानी हई देख आइल हमन जातनी यही कर हां भैया बढ़िया से देखो सौदा उदा पसंद तनी कर लियो जा हां लड़की एकदम ठीक है पढ़े लिखे में एकदम काम घर द्वार के एकदम बढ़िया से संभाले ले प्रणाम सबको तो गोर लगे जवन जी पूछे के हो पूछ लियो मुझे बैठ जा आराम से तू बैठ जा बैठ के पूछ देखा जाओ तो लगी तो ठीक है लंबा चौड़ा साफ सुथरा नाव का पूछ लेंगे हां नाव गांव सवाल वाल कोनो पूछ ले जी जवाब ले के होई ले लियो लड़की एकदम हमार पढ़त हियो टन टन एको एकदम सवाल के जवाब हां ठीक है ना जी का नाम हो जिया बजा पूछ ले कुछ हमार नाम अनाड़ी है बाबूजी के अंगूर भैया के भैया के सेव संतरा सब नंबर है हां तो डेंजर ना तो पंडित लेना रख के पोथी पत्र हमनी के पलटल आई कर बाद नाम रखा आजकल बच्चा कुल नया नया कुल कॉलेज चलता बिना पंडित का नाम गांव नहीं के रखा बात सही पड़ता है ना वो सुन के शायद आत्मा के शांति मिले पढ़ा लिखल कितना तक हो पढ़ल लिखल ना बीए फर्स्ट ईयर में ये फर्स्ट ईयर हो चल चल जा परसों दिन चल ले मैट्रिक में 282 नंबर मिले नाम हो तब पूछ लो आपका विलेज कहाँ है क्रम सिटी खिलानपुर फादर से नेम अंगूर कहबे कनी तो अब कोची फादर से नेम पूछत नहीं जौन ची बच्चे पूछत हो तो बता दो हां फट फटे कदम बता देनी जा दो भटके के ना चाहिए पढ़े लिखे में हम कितना पैसा खर्चा करत हई बराबर बानी जा हमनी का जानतन जो सब फादर से नेम कहबे कनी सेव संतरा अंगूर सब नंबर है सेव संतरा अनारू नदी सब नंबर सिस्टर भी है आपकी नहीं जी खाली हम अकेले हैं ये अपने भैया की दुलारी बहन है बहुत बढ़िया भी लेके बताबो पढ़े में फास्ट बहुत पढ़े में ठीक भी लेके घरे जाई न ते विकसित होंगे पढ़े में शिकायत ना होई ना ना लड़की के बाल बच्चा मल परिवार एकदम अरे कहीं जिन बाबा एकदम हमने घर जाए तो सब हमने घर के एकदम आगे में बढ़ंती हो खेला चलिए ठीक है बचिए तो खराब बुचिया ठीक बा चलो ठीक बा, प्रणाम। चलो चलो होतरा जा अब देखेंगे हमने के लड़की देखेंगे हमने के लड़की एकदम पसंद की एकदम जो कहल जाला भेरी स्मार्ट पूंजी कुखे बा हमने का आप लोग से अगर ये बाकी हां फ्रेश आदमी देखिए लुक ए का बरबरा तोरे सरवा बोल ना ही बतिया का कोनो दिक्कत का बचवा ना एकदम एक नंबर के बा हमने के लड़की पसंद रहली ना पढ़े लिखे में एकदम ठीक बिया देखलो कि जब पिछला बता देती सुना बता बोले कि ठीक भी देखिए हम जौन बात करिला तन की बुरे लागे लेकिन हम मुंह पकड़ला नहीं कह दी आपको के सुने दे आपके हम कहत नहीं कि लड़की ठीक दिए ना भाई हां एकदम ठीक हां ना तो फिर बाद में नहीं रुक ना हमने के ऐसे कुछ नहीं हां ऐसा मुसीबत ना हमनी का नियम ना चल रहा जौन बात बताओ सब स्पष्ट बता ना ठीक आप लोग के कहना में ठीक है बा बाबा आप अपन जौन बात बताओ बताई ठीक बात ना हां ठीक बा लेन देन माने कोनो लेन देन आई लड़का के देख ले अपन लड़का पसंद हो जाए लेन देन हो जाए हां ठीक है ठीक है हमने चलत हैं हां ठीक है चली जा हां प्रणाम चलिए बचिया सब आओ इधर आओ तो कल परसों तो बुलाओ तो हमनी के जाए के बैठो का अपना तो हां कल का बात परसों बुलाओ तो हमनी के जाए के हमार तो समझे में नहीं आवत हमनी के करिया सर गोल बराबर आ बाबू बिहार हमके समझ ए भैया ए में समझ के का बात बटे बताओ हमार शादी होता हमार लाइफ बटे हमहू जिम लइका के देखे खातिर बाबूजी भैया के का दा हमहू जिम लइका देखे हां हां ते निर्णय हां एकर लाइफ है अपन लाइफ में का करन चाहत है कैसन पसंद है हम बड़ा होत ना पढ़ल बनी लइका कैसन बा कैसन नहीं कि हमरा करियो ना चाहिए ना गोरो चाहिए एकदम लेकिन मीडियम साइज चाहिए जाना तो टोला मोहल्ला का
ही में कोई हो ना तो टोला मोहल्ला के आदमी के तो टोला मोहल्ला लगे रहे एक बार गोई रे के काला लइका देखे ओनी सब काहे ना के संतरवा के बहिनिया करे काहे ना जिम हम ओकनी घर के ओनी कर रही सन हम जाए भैया देखो हम कुछो नहीं के रात हम जति कपड़ा खोल देवे यही कपड़ा पहन के जाए हां ठीक है कल चलो जाई गाड़ी ले लड़का के घर दुआर ओकर व्यवहार ओकर पारिवारिक का हो मस्जिद क्या हो तब का बाबूजी तू ठीक का गाड़िया तो जाए तो ओकर घर में वैसे ही रहा में हां ठीक है चलो जाई तब तो बढ़िया कपड़ा पहने रे और जाके हाई पे पहन के जीबो हमर बेइज्जती करइबो कैसे है इतना अरे जनाई ना हो इत गनाई लो त धोती पहन ले हां हम का जानते ई तो औरी दिखावे लागलो नहीं ये घर वाका घर खोल के बची कहां अटक जा थई लौड़िया रे आई आओ बाबू आओ ये जना त घर वाका हो हां ये घर फोनवा लगाओ भैया फोन का लगावे के हो तो डायरेक्टली घर हम कुछ बता मोबाइल हमरा मोबाइल आवेला जानते भाई चलो हवे घर हो जा बाबूजी हां खूब सारा कोटा बैठा बैठो बाबूजी बैठो अरे बच्चा तो हम हां रे हां अब स आओ तनी आओ सुने तनी या हां रुक जा ये देरी हो गई बाबू आंख बनोले लड़का के बुलाए हमने के बैठल बनी जा हां जाती तनी बोलावो बच्चावा हमनी के तनी काम धाम करे के समय हो बाबू इनके लौके ला कम अनहार होता बुला के लेके आओ तनी टेंशन मत ले जा हां जल्दी लिए हो काम धाम के तू ही पूछी हमने के तो देखती वाली गुरबो का दिन जानी यार हां जी दे कहले हई तो पूछिए तू ही अरे तो तू हने टेंशन ना ले हम ऐसन पूछम न देखो तनी क्वेश्चन पे पहले लइकवा देखम त ए भैया हसे ना घर में बियाह करवाओ घर तो लड़ते रह की तरह से गोबर कड़वाए में आज गोबर कड़े वाला घर ना में कोनी के बढ़िया बोलो लगैले रंगीन के लाल की हरी मोय निमन तो लागता हमनी के घर है ना जे बाबूजी हो जा गोड़ लागला गोला के ए गोला के खुश रहो गोला कारे बच्चे रीति रिवाज झकाओ गोल लागे के लइकी के करे बच्चा कोनो बात ना हम जाते हैं ना हां ठीक बा एकदम ठीक बा कुछ पूछिए जा तो बता दिए ठीक बा हम जाई न तब ए बाबू जा तनी दूर पागल तनी से चश्मा निकाल के ठीक बा बानी जे बैठे देख ला कैसन बा लइका बा लाइक आई तो ठीक है हो जे जंगर में बणीमा बा स्टाइल में बड़ा सुपर हां तार बाप के का नाम हो झेंगूर झेंगू तार दादा के चेखुरी ठीक बा कैसन अमाई को ये भैया डेंजर नाम बड़ी हम ससुर होलिया हां गांव का हो गौवा ठीक बा लड़का ठीक बा हो लइका ठीक है बा हो अब तू पूछ ले कौन हां पूछ ले तो गजा शराब सिगरेट उगरेट से कोनो नाता ना न हो हफ्ता में 2-3 बेर ढरका ले लइका ठीक है बा का करके बा हफ्ता में ढरका होता हाँ चलो ठीक है पूछ ले तो माने जमीन पर ढरका देला हफ्ता में का दू बार ये बात है ना हम बोलू का घरे रोज रोज ढरकावे ला तू सुनो ए बाबू तू चुप तू पूछ ले का पूछ खड़ा तो कर ए आई जगह बैठो बैठो हो बच्चा बैठो आप लोग बैठी जा अब बैठो ना हमार लड़की आई लियो तो के देख के सवाल विचार करी अपन आयो दादा नहीं ठीक है हां लइका बढ़िया बा कोनो दिक्कत नहीं है को बड़े नहीं के तंग चलिए हम आज से ना करी नहीं सन का हां कोई नहीं सम करी हाँ तो बैठो बच्चा ठीक बा बैठो हाँ ठीक है मैं सही पाल में करे का हो भैया दिखाई ना देता का तनी आंखें से कम लग अरे के बैठे का कुर्सी पे तो बैठो तबे भुइया बैठ कैसे बोला तनी जा अरे हां जीन बैठा बैठ तनी हमने के लेट होता टे तोहरा घर परिवार के बोलो हमर लड़की के कदम छान बीन के कोई गो सवाल खुदिया पूछत रह तोहरा घर परिवार के बचवा हमारे कदम जानत हलो लड़की से एक एक पॉइंट पर सवाल करत हो का भागत हो अरे
अरे बैठी है जा बैठी ठीक बा सुनी तो हमनी के जात हईं जा ए बच्चियो लड़का ठीक है संस्कारी बनी के बैठा हमनी के जात हईं जानो लगता कि धरती के माटी एकरा बड़ी पसंद हां बड़ा एकर पसंद प्रेम कइले हो जानो बड़ी मस्त बा। ए तार घर कहाँ हम बा? हसुआ से ना गेहूं काटी ना पहसुल से हां हाँ तू तो बड़ी नीमन बाड़ो। ए बच्चावा लड़का लड़की के बात करे दो इनके जीवन के बात हाँ ये भैया तू जा हम बात चल। करते हैं इनका संग हमरा जिंदगी भर ना रहे बा। हां चल जाए जा हम बात कर ले बड़ी मां से हां ठीक है तो उतने दूर से काहे बोलते रहो तन नजदीक है तनी जानम जी पहचानम जी तब न हमनी के दोनों कोई बियाह करम जी एक दूसरे के मिलम जी तब न जानम जी पहचानम जी ई का जी तो पढ़ल लिखल हो तब तार घोपड़ा नहीं करे और बोला ना हम लिहाज करते रहेंगे अब ससुर रहा का हाँ वो हमार पापा रहन हाँ, हमार तो बाबूजी बोलो, हमार अब बोलो। डैडी जी रहन हाँ बोला अब कुछ आ भी हाउ पूछ हमार सकते रहन ब्रदर जी रहन हमरा से तनी बड़ रहन तनी भौजी एथु हरी लड़ाकी नहीं तनी लड़ेली हैं। बड़ा ऑर्डर की ए बेवकूफ है हमार भाई हटे हमरा से बड़ ओकरे कहल जाला हमर इंग्लिश में साला ब्रदर हमर साला हाँ ताहा हाँ। साला बियाह हुई तहिया कहिया साला अभी मत कह आज साला। ना करी हल्ला गाली देत रहो साला केकरा कहल जाला साला जानते नहीं क्या क्या कर देला हम तो नहीं की सुनली हमनी के तो तो पूछ अभी पूछो ना कय बड़ा तक नीक तू लागल। पढ़ल हवा कथी कय तक पढ़ल हवा हम न 10 बजे से पढ़ल हई ओमा एको घंटा बाकी ना गइल जाए दे 10 बजे तक पढ़ल हवा 10 बजे तक पढ़ल हई बौड़ा बताए आ कामना से न मिटावत रही न कलम से ना न पेंसिल से तो हऊ घसिया वाला ओकरे से मिटकावत रही बड़ा चिकन मिट जात रहे हाँ हाँ आ एको घंटा ना तो बा हम तो वैसन क्लास से नहीं कि कोई नहीं जाने में घास ले मीट करेला तू तो बड़ा नए नए आइडिया देत हो तो फिर तू बॉडी एकदम सुपर लागत हो एकदम स्टाइल में पहनले बड़ा दू रंगी पहनले बड़ा 3 रंगी पहनले बड़ा 4 रंगी पहनले बड़ा हो आ हमार देखो तो एक रंगी तार हमार मैच नहीं के खा देखत खाता न तो हमने के दोनों कोई माने पापा से कह दी ना ठीक बड़ा कहता नाचे आवेला नाचे ना आवेला बाकी गाल देनी तनी गाना गावेला गाना का करियो आज सब भुला जाता गाना कौन नायका में बाकी कौन सी गाना होता हतनी सिगावा न तार हम सुनल चाहतनी तू कैसे गावेला हमरा गाना जंतर हमरा बहुते पसंद है गाना आ गोरी तोर चुनरी बा झलक हुआ हमरा को तो जान मारता टेला खनौआ तीन तलावा ओए रे दादा एगो गाना गावे के पानी हो 10 गो गाना गावे के ना कली सब में मिला मिला के गावत तड़ा तो हम न स्कूल में जाते न तो हम के न गाना गइल रह न तो हमरा के हत्ते को कप मिल रहे हम गाना गइला के खाली हम करे ना स्कूल में ताहरा से तार घरवा से भी बड़ कप मिल रहा तार घर में रखे के बहुत जनरल जिसन ए भैया एने सुनो त पहले ई का कहला अरे बच्चे कुछ कहा थे क्या हो गइल ना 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 ठीक बटे तू जा एकरा से फिर अभी तनी मनी औरी बतिया के बा पूछ ले लो बढ़िया से भैया दी जाई ना तंची बात करते हैं यार पसंद बा ना ठीक बा तंची जा बात विचार हम भैया करो। खाली हमरा 3 सेकंड में बताओ तनी तू जा ठीक बा हम बानी ही खड़ा खाना पीना बना देबे लो देखो हमरा खाना पीना बड़ी पसंद हटे अब कचिया खाना पीना सब जे बनावे ला बनाई हम ना। ओकरे से शादी अरगद बरगद, काहे से कि हमरा पढ़ाई चौमिन रहे सोमिन अब का कहला मैल ए से लगाई जीड़ तो और केचुआ नहीं ना बनावे लो केचुआ वाले का ई कच हेते कच हेते करला रहेला? हत्ते रहेला हां तो अरगद बीदा लड़का पिज्जा पसंद मोई बाटे। चीज बनाई ना सब कुछ बना देबे लो आ कपड़ा खींच देबे लो ना हां बढ़िया पीछ दिन बढ़िया से बिना हाँ, मेरे सौरभ के खंगार दे ओमा तो हरू के खंगार त मौसम ढिलाई करी ना न ओमा से लागे न कपड़ावा में से लुत्ती बिगे ऐसे सलाई भरला पे जोरी कि ना ऊपर खाना पक जाई
कोई वाला नहीं की यहाँ। बिके लागला माँ साफ ही बटे हम कुछ कहानी ना है हम अपने बतिया तनी तू बड़ी सुपर लगा तोड़ा स्कूल में झगड़ा करत रह के ओई फूटल बटे ना तो न जात रही न तो एगो गदही चरत रही न तो ओकरा के न कोशिश कोनी डाक जाई मार दहलो जाए बच्चन और एकदम साफे तू गदहे रहल समझ में आइले तारा से बियाह करके तो नरक में ढके ला जाइम हम तो ई का कहत अब तू ही पूछा तब तो हम बताओ तो कहत न रे के तू नाच देबो ना तो एकदम शादी फिक्स हो जाई तू नाच तो नाच दे हमर अकेले नाच ना आवेला हमरा नाम ना चावल हम तारा के देखल चाहत हनी खाए आवेला खाना बना के खिया दे चलो ठीक बेटे सब कुछ तारा में ए भैया लइके एकदम सुपर बा हो पसंद आ गेल भैया जल्दी आवो हो का बचिया भैया लइके इतना पसंद बा ना हम जो चीज खानी भैया तो चीज बना देला सब कुछ और पहले से ना कहत बढ़िया संस्कारी बा हां एकदम बढ़िया तब बहुत है ना भैया हम ओइसन कपड़ा पीछे ओइसन कपड़ा पीछे में लूटी भर जाला तो हाय साफ पीछेला तबे ना लूटी भरेला एकदम झलकेला बिना सरफ के खंघार में तरी मारा खच खच एमे लूटी हुच हुच बिगी हमारे एकदम लइका पसंद है बाबूजी के बुलावा अब एही जगह सब फिक्स कर द हमारे यही साल में शादी कर दिया बता देते ही तारा हमार कुछ तो बुझात नहीं है तोरा के जब पसंदे बा तो हम कर देते ये शादी इस साल में ठीक बा निमन लागत भैया लइकवा ना हां हां एकदम आ मस्त हंसता हो तनी स्माइल करता तेरे ही ठीक बा मस्त बा ना चल चल का अरे अबले ना भइल का रे ए बाबूजी लइका एकदम पसंद बा एकदम सुपर बटे पूरा इंडिया भर में एकदम सलमानो खान के फेल कर देले बटे सलमानो खान के कर रहन विचार हमके अंता बचन ले का लागत तू सलमान क दे ए बाबूजी पता बटे अब हमारे हीरो एकदम मिलल बड़ा तनी से इतना अंता बजे रिश्ते में तो मैं तेरा बाप लगता हूं नाम है मेरा शहंशाह देख लो एकदम ऐसे ही अमिताभ बच्चन की तरह ये सही मारता डायलॉग काजल अरे तुमसे मेरी हो देखो कहानी है ना एकदम मस्त किसी के नहीं हो सकती इलाका तक भइल न तना अथु में हॉस्पिटल में अंता बच्चन शूटिंग करे के एक्टिंग करे खातिर बड़ी मस्त बा ए बाबूजी ई फिल्म में जैते के संग संग हमहू चल जेमे बाबूजी शादी करा दो होई ठीक बा बड़ी मस्त बा पसंद हो बचवा तू जा ठीक बा तार शादी फिक्स हो गई सोचा ना तार शादी एकदम पक्का हो गई ठीक बटे तार बाबूजी से बात कर ले जा जा मनी ठीक त बा लेकिन कभी कभी हाफ जैसन करत रहे हो अरे वो सरवा के हम लूर देखनी त मिर्गिया जैसन लागत एकदम ओकर लूल अच्छा नहीं अच्छा लागत कहता हमनी के कपड़े लाता ना फिज जा कहता फिज के एकदम लूटी मार देवे नी और कहता ना केचुओ जैसन कच्चे कच्चे बना के दी हम खाम तो मर न जिम हो बताओ एगुड़ा ना हम बानी चल घरे अब बरबरो मत बजे ना तना बूढ़वा के एकदम महाबक चोनर बा कहता ना कि गाधा संग झगड़ा करे में हमर कपार फूट गिरे वो समय तू ही ना कह देली कि नहीं ठीक बना अरे वो हल्का साफ लागत रे भैया ओकरा से हमरा डर लागत रे ऐसे हम कह देनी मेरी बाहो करे से शादी करो हां चल ठीक बाबा का लड़का पसंद हो गई एकदम लइका पॉलिटिकल एकदम मल डिग्री सिग्री मल कर ले चल 10 बजे का कहता नहीं जब फिक्स समझी हां फिक्स तार ना बकचोना ना भाई से शादी नहीं करे के कहीं और लड़की देख लिया समझ में आइल है तना पढ़ लिख के ओसन के लफुआ से नहीं करना शादी करे तक काल अथु बना ए चलो भैया चलो एक नहीं करे शादी नहीं करे के चल तू अपन लेकर आ अपन भाई के